झुरियाइल मुंह, झुकल डाँड़ और दांत टूटल के देख के चाय वाली बूढ़ी के उम्र के बारे में कोई भी कह सकत रहे कि बुढ़िया कम से कम 80 से 82 बसंत जरूर देखले हुई। ओने से गुजरे वाला ट्रक ड्राइवर चाय खातिर अक्सर ओकर दुकान पर रुकत रहन। पहाड़ी सड़क के किनारे के दुकान एक चौरस जमीन पर रहे, जहाँ ट्रक आराम से खड़ा हो जात रहे। बुढ़िया के दुकान पर एक ड्राइवर नौशाद लगभग 15 वरिस से आवत रहे। बूढ़ा के मर जाए के बाद उहे महीना भर के राशन और दुकान के चीज शहर से ला देत रहे। बुढ़िया एकरा बदला ओकरा के 1000 रुपया अलग से देत रहे और चाय भी फ्री में पियावत रहे। बुढ़िया के दयालु स्वभाव अक्सर ड्राइवर के मुफ्त में चाय पिला देल करत रहे। एक ड्राइवर अपन ट्रक से लोहा के बड़का बड़का चौड़ा चौड़ा छड़ निकाल के देलस और उ ड्राइवर कहीं सड़क पर से गिरल लोहा के चदरी भी लाई। उ खुद मेहनत करके ओ दुकान के ए तरह मजबूत बना देलस कि कोई जंगली जानवर ओमे घुस ना सके। बुढ़िया जब पैसा खातिर कहलस तो उ कहलस कि माई मेहनत के सूद भी वसूल ले। ई कह के उ मुस्कुराए लागल। नौशाद जब अगला हफ्ता राशन लेके आइल त दुकान के बदलल स्वरूप देख के पूछे लागल। बुढ़िया तब बतैलस त उ बुढ़िया के सचेत रहे के कह के चल गई। कुछ ही दिन बीतल कि एक दिन ड्राइवर सुहास अपन ट्रक के साथ आइल और बुढ़िया के हाथ में अपन 8 महीना के बेटा देते हुए कहलस कि माई एकर ख्याल रखिया, हम मुसीबत में बानी, कुछ समय लागी हमरा लौटे में। बुढ़िया अवाक रह गई और सुहास चल गई। अगला दिन नौशाद आइल और बुढ़िया के बतैलस कि तहार उ भला ड्राइवर जेल में चल गई। बुढ़िया सुहास के बेटा के ध्यान रखे में मुश्किल होत रहे। चंचल बच्चा भाग दौड़ करत रहत रहे। बुढ़िया लोग के नजर में ओकरा के लावल ना चाहत रहे, मगर अब उ 1.5 साल के बच्चा के कमरा में कैसे बंद करके रख सकत रहे। नौशाद बच्चा के बारे में पूछलस तो बुढ़िया कहलस कि हमार बहिन के नाती है, एकर माई रात में आवेले और सुबह नौकरी खातिर निकल जाले, ओकरा के कुछ ना कुछ ले आवत रहेले। और सुभाष 7 साल के हो गई रहे और ग्राहक के चाय देवे आवल करत रहे। बुढ़िया हमेशा चिंतित रहत रहे कि पता ना एकर भविष्य के का होई। छोटा तोतली जुबान के बच्चा के सब बक्सी पकड़ा देत रहन। बुढ़िया ओकरा के गुल्लक में जमा करवा देत रहे। नौशाद के हमेशा सुभाष से चिढ़त रहे और अब उस सुभाष भी नौशाद से चिढ़े लागल। अब बुढ़िया के कहते कि नानी, नौशाद मामा सब सामान के अधिक दाम लेलन और ऊपर से किराया भी। बुढ़िया कहत रहे कि जाए द बेटा, ई नाना जी के आदमी ह। सुभाष ड्राइवर से खूब गप्पा भी लगावत रहे और हमेशा बुढ़िया के कहत रहे कि नानी, हम भी ट्रक से दूर तक घूमे जाइब। त बुढ़िया हंसे लागत रहे। बारिश के मौसम रहे और उ जिद मचा देलस कि नानी, हमरा बाजार जाए के बा। बुढ़िया मना कर देलस और आज सुबह उ गायब रहे। बुढ़िया के पहले लागल कि कोई अनहोनी त ना हो गईल। फिर याद आइल कि सवेरे 4 बजे त ट्रक आई रहे, ओकरा के चाय पिलैले रहे। सामान तलाशे पर गुल्लक गायब रहे। तब बुढ़िया आश्वस्त हो गईल कि लड़का जरूर शहर गईल बा, मगर पता ना कहीं गुम त ना हो गईल, दोसर के अमानत ह। ई सोच के बुढ़िया परेशान हो गई। ई सोचते हुए बुढ़िया के आंख में आंसू भी आवे लागल। कोई भी गाड़ी गुजरे तो ओकर निगाह उधर ही चल जात रहे। बारिश भी अब तेज होखे लागल रहे। पता ना लइका कैसे हुई। ई सोच बुढ़िया के हृदय फाटल जात रहे। बिना कुछ खइले उ दुकान में ही लेट गई और आंख लग गई। एक ट्रक वाला आइल पर गीली लकड़ी के कारण ओकरा के चाय भी ना मिल पाई। उ वहीजे बारिश के कम होखे के इंतजार करे लागल। बुढ़िया फिर से सोवे के कोशिश कैलस और एक ट्रक के आवाज सुनाई देलस। सुबह से बाट निहारते निहारते बेचारी बूढ़ी के आंख भी थक गई रहे। एह से उम्मीद होखे पर भी उ आंख खोल के देखलस ना। तबे एक मोट से कंबल से
ओकरा के कोई ढक देलस। बुढ़िया बोलस सुभाष, तो सुभाष भी नानी कहते हुए कंबल हटा के ओकरा से चिपक गई। नानी खिसियात रहे मगर सुभाष ओकरा के कई साड़ी और ऊनी कपड़ा लेके आई रहे। ई देख के ओकरा संतोष भइल कि बच्चा हमरा खातिर कुछ सोचलस। बुढ़िया सारा सामान देखावे के कहलस तो ऊ कहलस कि पहिले हम चाय पियब। बुढ़िया कहलस कि सारा लकड़ी भींजल बा, चाय ना बन पाई। तो ऊ हंसते हुए छोटा वाला गैस चूल्हा और सिलेंडर निकलस और ड्राइवर से कह के ओहमे पाइप के सेटिंग करवा के जलवैलस। बुढ़िया ऐसे चूल्हा के देख के अचरज में पड़ गई। चाय उबले लागल तो ओकर ऊ 2 पेंट के बड़का बड़का डिब्बा निकाल के सामने रख देलस। बुढ़िया पूछलस कि एहमे तार कपड़ा बा? तो ऊ हंसते हुए कहलस कि अरे नानी, एहमे पेंट ह। तू ही तो 3 महीना से नौशाद मामा के बोलत रहू कि पेंट ला द, हम ले आईनी, कल सारा पेंट पोत दे। ई छोट बच्चा अपना खातिर कुछो ना लेलस। ई सोच के बुढ़िया रोवे लागल। अगला दिन सुभाष छत पर लागल पेंट करे लागल और बुढ़िया नीचे से देखत रहे कि दाढ़ी बढ़ावल सुभाष सामने आके खड़ा हो गईल और कहलस कि अम्मा हमरा के पहचानलू? बुढ़िया सुभाष के चल जाए के भय से सिहर गईल और बोललस कि ना, हम तहरा के नहीं पहचानत। बुढ़िया ई कहते हुए ओकरा के दुकान से अलग ले आईल और कहे लागल कि हम तहार बेटा के जाए ना देब। सुभाष मुस्कुराते हुए कहलस कि अम्मा, ई हमार बेटा ना ह और ना ही हमार शादी भइल बा। ओह दिन सड़क पर घायल औरत हमरा के एकरा के सौंप देलस। तभी लोगों के भीड़ मारो मारो कह के नारा लगावे लागल। हम एकरा बच्चा के लेके तहरा पास छोड़ गईनी। वापस बेगुनाही साबित करे पहुंचनी त पुलिस वाला हमरा के जेल में डाल देलस। 4 साल के रही त डाकू उठा के ले गई। फिर जंगल में बड़ा भईनी। ना माई के याद बा ना बाप के। शादी करे खातिर लोग जात पात पूछत रहन त हम भला कैसे बतैती। ट्रक चला चला के एक दिन धुंधली से याद के संजोए अपना घर पहुंचनी तब पूरा गांव खाली रहे। ऊपर के पहाड़ी वाला बतैलस कि गांव के आधा लोग तो पिछला साल के सैलाब में बह गईल और बाकी लोग दूसरा जगह चल गईल। ई कहते हुए सुहास आपन बचपन के कपड़ा निकलस, जेकरा के देखते बुढ़िया चीख पड़ल कि अरे ई त हमार पोता राजू के कपड़ा ह। हमरा बेटा बहू के मार के डाकू ओकरा के ले गई रहे। ई सुनते ही सुहास बुढ़िया के पैर पर लौट गई। ऊपर बैठल पेंट करत सुभाष एक आदमी के बुढ़िया के कदम में लौटते देखलस त कह उठल कि मुफ्त में चाय ना मिली। रात में बुढ़िया सोते समय सोचत रहे कि शायद भगवान हमरा के 22 साल बिछड़ल पोता से मिलावे खातिर ही जिंदा रखले बाड़न। सुहास सोचत रहल कि ऊ केहू अनाथ के महफूज के हाथ में दे देलस, एह से ओकरा आपन परिवार मिल गईल। और नन्हा सुभाष ई सोचत रहे कि नानी के बिन मर्जी के गुल्लक ले गईनी, एह से नाराज होके ऊ नया आदमी के रख लेलस। अब बुढ़िया जब सवेरे उठल त सुभाष ओकरा से पूछलस कि नानी, तू हमरा से नाराज बाड़ू? त बुढ़िया सारा कहानी सुभाष के बतैलस। फिर तीनों लोग हंसी खुशी से दुकान पर रहे लागल और अब बुढ़िया के दुकान आगे भी बढ़ गईल। अब समोसा और जिलेबी भी उस दुकान पर मिले लागल।